इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरओर तो। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी तोड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी। नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती एका पद्दा हिके? टुकु टिंगरिया। टुकु टोला? टुकु टिंगरिया। टुकु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया, होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, क्या अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? नहीं। पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? हाँ। तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गूटी होआ गे चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, अत्तु फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगतन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर गही भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा। तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्देर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदम, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर। ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्टे चान मंजकी रई, तो अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जो सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई, ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, ई साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड, तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती सड़ा ओथरनर, हाँ, सड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। सड़ा ओथरनर तो आ सड़ा एकासे उरखी नन्ना भाखा जे रई, हिन्दी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन सड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा सड़ा रई, तो ई सड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? सर, हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिन्दी नू तेंगोन एन कि हिन्दी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, सड़ा उरखी, और ये हिन्दी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही सड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्ध तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गे पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गे एकदम चिउट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारो, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लगनर, आईपीएस बना लगनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लगनर, तो इत्तुम रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर, और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर। असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन एक खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाल राजी तरा कालोय, होले एन्देर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्देर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्देर मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरा लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा कुप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नन इओन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। अदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तन सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तन सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिन्दी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिन्दी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादय? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देर गे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बडरका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर गा बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर से। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर तो आर हिन्दी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंगियो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रअदरा मोधरा काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ई तो ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कुन नीन असली कत्थन तिंगकय। हाँ, नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम एकदम। अच्छा, लातेहार एकदम। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिकन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है एक ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टो मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेसे लग्गी। एन्देर गे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर। एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर की रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मेट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लिए करके, हाँ, कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओर्सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर और कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन चिओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड राजी। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। तो 3 दिन जो प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ? एन टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एन जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ अदिन पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, एन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरोर। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबअना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो। और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो। और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो। हाँ। बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पता नहीं, ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर। होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले का असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्दर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, का अक्कुन एन्दर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? नहीं। पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? हाँ। तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्दर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गोटी होआ गे चिहुट ननोन। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्दर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, अत्तु फिर एन्दर ननोय, फिर भविष्य नू एन्दर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की हूँ भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्दर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा। तो इसन एन्दर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्दर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदन ना, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्दर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। गुड़गुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्दर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्दर रई, रिलेशन एन्दर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्दर संबंध रई, अइय्या एन्दरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़की रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खरका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़की रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, कि साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती साड़ा ओथरनर, हाँ, साड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। साड़ा ओथरनर तो आ साड़ा एका सुर्खी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन सड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा सड़ा रई, तो ई सड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिन्दी नू तेंगोन एन कि हिन्दी नू जे नाम खीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम खीरी बअदत, मतलब ख गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की खीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख जे नाम बअदत, खीरी, है ना? हाँ सर। खीरी मा बअदत खीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, सड़ा उरखी, और ये हिन्दी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही सड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तेरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्ध तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गही पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गही एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारओ, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ की ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कनर, तो इत्तुम रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिनिम बरचका रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, एन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई, तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से ले आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। अदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तन सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तन सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले एन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिन्दी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिन्दी कछनखरओ होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरओ होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है ख़ोंड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचका दे? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिकी एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर गा बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर तो आर हिन्दी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंग्यो तम्बर गने भर कछनखरओ। ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ तरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्दर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ई तो ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम एकदम। अच्छा, लातेहार एकदम। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टो मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन मकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेसे लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव इसन एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर गही रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ, मतलब, कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर और कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। अका आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। Thank sir. हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड राँची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचका रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन एंग्है ख्याल ती प्रोग्राम मन्नू रई। तो 3 दिन जे प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ? एन टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एन जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, अन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकस्ते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचकादर? झारखंड ती बरचकादम। झारखंड ती बरचकर रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचकर रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरोत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदा ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरोत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरोत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरोर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदा ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो। बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया, होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव के अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखा नना गे, गूटी होआ गे, चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, तो फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर गही भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एम भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा। तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्देर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदन, तो अवंदा मल्ला। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रई ती। ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर। ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आ ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके। ई साउंड बअनर अदिन, अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती साड़ा ओथरनर। हाँ, साड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। साड़ा ओथरनर तो आ साड़ा एका सुरखी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन साड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा साड़ा रई, तो ई साड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, साड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही साड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेना लगदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गही पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गही एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारओ, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कनर, तो इत्तुम रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, एन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। अदरा अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तन सिखरनर और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गे चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तन सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिंदी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचका दे? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर। झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बडरका बुझरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर, बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर तो आर हिंदी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंग्यो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रअदरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआ लगनर, एन्ने घोख उइया लगनर, ई तो ओन किसिम ती हिंदी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़आ लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंकय। हाँ, नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम हिकदम। अच्छा, लातेहार हिकदर। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टा मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेस लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर। एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर की रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लिए करके, हाँ, कुँड़ुख़ मंजका करके बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटार की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन सिमोन उराँवस गही पद्दा इरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आस खोड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती इरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर, कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर बओन उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धन्यवाद निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। Thank sir. हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड राँची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी गे बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचकी रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। हाँ। तो 3 दिन जे प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ एन टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एन जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, एन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। ईरे पेलो जिया टांगर कीरा। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरोर तो। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया, होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, का अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? नहीं। पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? हाँ। तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो हुचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू हुचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखा नना गे, गूटी होआ गे, चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, तो फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहा बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की हूँ भर्ती मना लगी, कॉलेज नू हूँ प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा। तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नू अम्बरकी, तो एन्देर गे बरचकी? इया सिखरआ गे, एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदन, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषण परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्टे चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन खटका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और खा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जो सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई, ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, ई साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड, तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती सड़ा ओथरनर, हाँ, सड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। सड़ा ओथरनर तो आ सड़ा एका सुर्खी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन सड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा सड़ा रई, तो ई सड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? सर, हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम खीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, खा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम खीरी बअदत, मतलब खा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की खीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे खा जे नाम बअदत, खीरी, है ना? हाँ सर। खीरी मा बअदत खीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, सड़ा उरखी, हाँ। और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही सड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निहत बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गे पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गे एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारो, तब नमा कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कनर, तो इत्तुम रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई, लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, एन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पा नू कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से ले आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नम इओन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। आदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तन सिखरनर और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तन सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले एन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिंदी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचका दे? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर, बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर, तो आर हिंदी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंग्यो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ईद ओन किसिम ती हिंदी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहाँ आरती रअदय? अदिन गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहाँ, लेकिन रअनर मल्लर। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंगकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम हिकदम। अच्छा, लातेहार हिकदर। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती ई धतम नू बरआ लगदन। एका बारी ई राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टा मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेसे लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर। एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर गही रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लिए करके, हाँ, कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटार की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आस ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर, कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। अका आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचकादर? झारखंड ती? झारखंड राँची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर ही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तेंदराम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचकी रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। हाँ। तो 3 दिन जो प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ एन टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एम, जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टो, एन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे, तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरोर तो। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदा ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदा ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? टुकु टिंगरिया। टुकु टोला? टुकु टिंगरिया। टुकु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, का अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गूटी होआ गे चिहुट ननोन। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, अत्तु फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगतन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर गही भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दा नू कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा, तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्देर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदम, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे, है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगे बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्दरा टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्दरा रई, रिलेशन एन्दरा रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्दर संबंध रई, अइय्या एन्दरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आ ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, ई साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती साड़ा ओथरनर, हाँ, साड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। साड़ा ओथरनर तो आ साड़ा एकासे उरखी, नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन साड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा साड़ा रई, तो ई साड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? सर, हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, साड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही साड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेना लगदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गही पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गही एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारओ, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लगनर, आईपीएस बना लगनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लगनर, तो इत्तु रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिरिंग बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से ले आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। अदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तन सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एक साथ काले में संपर्क भाषा गे चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तान सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरा होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिंदी कछनखरे होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरे होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादय? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बा लगनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर गा बरचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर से। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर, तो आर हिंदी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंगियो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव, तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआ लगनर, एन्ने घोख उइया लगनर, ई तो ओन किसिम ती हिंदी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कुन नीन असली कत्थन तिंकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम हिकदम। अच्छा, लातेहार हिकदर। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती इदा तमनु बरआ लगदन। एका बारी ई राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिकन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है इदा तमनु अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टा मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेस लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर। एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर गही रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब खन्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ, कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटार की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर, कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर। हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गे देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचकादर? झारखंड ती? झारखंड रांची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला है के? तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर ही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। तो 3 दिन जो प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ अदिन? टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एम, जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बअदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, अन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचकादम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरओत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबअना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया, होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, का अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गोटी होआ गे चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, तो फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगतन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की हूँ भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एम गे झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा। तो इसन एन्देरगे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नम्बर की, तो एन्देरगे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदम, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगे बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। गुड़गुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खरका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, ई साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती सड़ा ओथरनर, हाँ, सड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। सड़ा ओथरनर तो आ सड़ा एका सुर्खी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन सड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा सड़ा रई, तो ई सड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, सड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही सड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तली, ख़ने निंग्है ती बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गे पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गे एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारओ, तब नमा कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ की इन्ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कनर, तो इत्तुम रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिनिम बरचका रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर। असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय होले एन्देर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय होले अपन भाखन आर कछनखरनर। पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्देर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्देर मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पा नू कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा ननियोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। अदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तम सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गे चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तम सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरा होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिन्दी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिन्दी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादय? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देर गे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुंडारे बडरका बुझरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिकी एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर गा बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर तो आर हिन्दी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंगियो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ईद ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कुन नीन असली कत्थन तिंकय। हाँ, नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम एकदम। अच्छा, लातेहार एकदम। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती इदा तम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है इदा तम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टो मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेस लग्गी। एन्देर गे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव इसन एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर की रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेगचार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लिए करके, हाँ, मतलब कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गे एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचका और कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। Thank sir. हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड राँची। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचकी रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मन्नू रई। हाँ। तो 3 दिन जो प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ एन टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एन जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिन पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, एन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरोत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले का असन निमा गे सेब्बर ई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन कुँड़ुख़ नू एन्दर बअनर डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव के अक्कुन एन्दर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? नहीं। पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? हाँ। तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्दर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे, गूटी होआ गे, चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्दर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, अत्तु फिर एन्दर ननोय, फिर भविष्य नू एन्दर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की हूँ भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्दर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन जो झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा। तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नम्बर की, तो एन्देर गे बरचकी? इया सिखरआ गे, एकासे एम्है मनी, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदम, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़की रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खरका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और खा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आ ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़की रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, ई साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती सड़ा ओथरनर। हाँ, सड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। सड़ा ओथरनर तो आ सड़ा एका सुर्खी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन सड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा सड़ा रई, तो ई सड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम खीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम खीरी बअदत, मतलब ख गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की खीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख जे नाम बअदत, खीरी, है ना? हाँ सर। खीरी मा बअदत खीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, सड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही सड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेना लगदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गे पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गे एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारो, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कनर, तो इत्तुम रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई, लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठी एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, एन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा कुप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। अदरा अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तम सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तम सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरा होले एन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिंदी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादय? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुंढारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम रई। तो आर गा शहर नू बरचर गा बरचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर तो आर हिंदी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंग्यो तम्बर गने भर कछनखरोत, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रअदर मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्दर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ई तो ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंगकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम एकदम। अच्छा, लातेहार एकदर। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिकन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टो मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेसे लग्गी। एन्देर गे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर की रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लिए करके, हाँ, कुँड़ुख़ मंजका करके बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ खोखा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर, कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धन्यवाद निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। Thank sir. हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड रांची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचका रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मन्नू रई। तो 3 दिन जे प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ एन टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एन जब एंग्है मनो सोद टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, अन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकस्ते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकस्ते बरचकादर? झारखंड ती बरचकादम। झारखंड ती बरचकर रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचकर रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरओत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन, कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकस्ते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? टुकु टिंगरिया। टुकु टोला? टुकु टिंगरिया। टुकु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया, होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव के अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गोटी होआ गे चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, तो फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगतन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर गही भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकस्ते बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा, तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्देर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचका रअदम, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रई, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषण परदओन, औंगे बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लगी रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आ ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई, ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, ई साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड, तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती साड़ा ओथरनर, हाँ, साड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। साड़ा ओथरनर तो आ साड़ा एका सुरखी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन साड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा साड़ा रई, तो ई साड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? सर, हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, साड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही साड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गही पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गही एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारो, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ की ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कनर, तो इत्तु रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा कुप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ आर गही। तो औंगे से ले आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। आदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तन सिखरनर और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले में संपर्क भाषा गे चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तन सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिंदी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादे? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर, बरचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर, तो आर हिंदी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने, और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंग्यो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव, तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआ लगनर, एन्ने घोख उइया लगनर, ई तो ओन किसिम ती हिंदी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम हिकदम। अच्छा, लातेहार हिकदर। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टा मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा? हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेसे लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर, एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर गही रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ। कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। मतलब एन्ने एन रटार की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आस ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर, कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन चिओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर बओन उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड राँची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तेंदराम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचका रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। हाँ। तो 3 दिन जो प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ अदिन? टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एम जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ अदिन पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, अन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। लक्की रई। ई कुमड़को पुइय्या चोपे चोपा पुइय्या पेलो जिया टांगर किरा। आई रे पेलो जिया टांगर किरा। बेंजन बेंजन बदी आयो, चैनपुर गुमला, बेंजन बेंजन बदी आयो। चैन मला लगो होले भंगन दरा बरनियो, भंगन दरा बरन। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ए खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। ई खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरोत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? टुकु टिंगरिया। टुकु टोला? टुकु टिंगरिया। टुकु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले गा असन निमा गे सेब्बन ई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, ओके, अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? नहीं। पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए नना लगदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? हाँ। तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखा नना गूटी होआ गे चिहुट ननोन। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, तो फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, उदिन वहाँ बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर गही भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन जो झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दा नू कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा, तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नू अम्बरकी, तो एन्देर गे बरचकी? इया सिखरआ गे, एकासे एम्है मनी, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदन, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, माने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन। हाँ। औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। गुड़गुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू का और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, कि साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती सड़ा ओथरनर। हाँ, सड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। सड़ा ओथरनर तो आ सड़ा एका सुरखी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन सड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा सड़ा रई, तो ई सड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत खीरी, है ना? हाँ सर। खीरी मा बअदत खीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, सड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण थोरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही सड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बिद्दे दिन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निहत बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई, और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई, और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गे पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गे एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारओ, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लगनर, आईपीएस बना लगनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लगनर, तो इत्तु रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिनिम बरचका रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय होले अजगो चाहे संथाल राजी तरा कालोय होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरा लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा कुप्पा नू कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई, तो अदिन सिखरना चाड़ आर गही। तो औंगे से ले आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नम इयोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। आदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तम सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तम सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिंदी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचका दे? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देर गे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती है कि एंगा लगी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम रई। तो आर गा शहर नू बरचर दरा बरचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर से। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर, तो आर हिंदी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंगियो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआ लगनर, एन्ने घोख उइया लगनर, ई तो ओन किसिम ती हिंदी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअनर, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहार ती रअदय? अदिन उंगा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहाँ, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंगकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम हिकदम। अच्छा, लातेहार हिकदर। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती ई धतम नू बरआ लगदन। एका बारी ई राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टा मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेसे लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर, एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर की रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ। कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आस ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर, कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन चिओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर बओन उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटा गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धन्यवाद निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। Thank sir. हाँ, नीम एकसते बरचकादर? झारखंड ती? झारखंड राँची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचकी रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। हाँ। तो 3 दिन जो प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन, कुछ अदिन? टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एन जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टो, एन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला का आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देरगे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देरगे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरोत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? टुकु टिंगरिया। टुकु टोला? टुकु टिंगरिया। टुकु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, का अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? नहीं। पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? हाँ। तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गोटी होआ गे चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, अत्तु फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहा बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर गही भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दा नू कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा, तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्देर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदम, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, माने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे, है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जटी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी। गुड़गुड़ जद्दी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जद्दी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू का और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्दरा टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्दरा रई, रिलेशन एन्दरा रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर। ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्दर संबंध रई, अइय्या एन्दरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई, ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, ई साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड, तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती सड़ा ओथरनर, हाँ, सड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। सड़ा ओथरनर तो आ सड़ा एका सुरखी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन सड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा सड़ा रई, तो ई सड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? सर, हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन, कि हिंदी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, सड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही सड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्ध तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गे पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गे एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारओ, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कर रअनर, तो इत्तु रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिनिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरा लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई, तो अदिन सिखरना चाड़ आर गही। तो औंगे से ले आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। अदरा अस्ता भाषान सिखरना गे चिहुट नन्ना। अस्तान सिखरना रऊ। और ओन्टा रई कि आलर गे साथ काले में संपर्क भाषा गे चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ अस्तान सिखरना और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिंदी कछनखरओ होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरओ होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेन कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादय? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर। झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्ना आरिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर, बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर से। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर तो आर हिंदी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंगियो तम्बर गने भर कछनखरओ, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआ लगनर, एन्ने घोख उइया लगनर, ई तो ओन किसिम ती हिंदी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो एकासे कोहा आर ती रअदय? अदिन हूँ गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कुन नीन असली कत्थन तिंकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम हिकदम। अच्छा, लातेहार हिकदर। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती ई धतम नू बरआ लगदन। एका बारी ई राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टा मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेस लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर। एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर गही रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ। कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटार की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आस ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजकन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर, कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन चिओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटा गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धन्यवाद निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धन्य सर। हाँ, नीम एकसते बरचकादर? झारखंड ती? झारखंड रांची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला है के? तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। तो 3 दिन जो प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय किस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ अदिन टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एम जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टो, एन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। ओ लग्गी, एकस्ते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकस्ते बरचका रअदर? झारखंड ती बरचकादम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरओत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन, कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकस्ते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। ढुक्कु टोला? ढुक्कु टिंगरिया। ढुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया, होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, क्या अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गूटी होआ गे चिहुट ननोन। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, अत्तु फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकस्ते बरचकी रअदी? एम भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दा नू कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा। तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नू अम्बरकी, तो एन्देरगे बरचकी? इया अस्त्रआ गे, एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदन, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे, है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। गुड़गुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर। ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय। बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जो सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, कि साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती सड़ा ओथरनर। हाँ, सड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। सड़ा ओथरनर तो आ सड़ा एकासे उरखी, नन्ना भाखा जे रई, हिन्दी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन सड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा सड़ा रई, तो ई सड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? सर, हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिन्दी नू तेंगोन एन, कि हिन्दी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, सड़ा उरखी, और ये हिन्दी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही सड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तली, ख़ने निंग्है ती बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्ध तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गे पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गे एकदम चिउट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारो, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ की ना प्रोफेसर बना लगनर, आईपीएस बना लगनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लगनर, तो इत्तुम रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा की संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्देर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्देर मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरा लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा कुप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई, तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंगियोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू, चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। आदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्ताम सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले में संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्ताम सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिन्दी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिन्दी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादे? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुंढारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर, बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर तो आर हिन्दी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंगियो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव, तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ई तो ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा कुँड़ुख़र बुझुरनर कोहाँ, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम एकदम। अच्छा, लातेहार एकदम। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टो मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेसे लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर। एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर की रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ, कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटार की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन, अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरियम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला अन्ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर, कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन चिओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटा गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड राँची। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचका रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मन्नू रई। हाँ। तो 3 दिन जो प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ अदिन? टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एम जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, अन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India ने। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचकादम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरओत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, का अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत। महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? हाँ। पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला sir, PG, MA. PG, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? हाँ। तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गूटी होआ गे चिहुट ननोन। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, अत्तु फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की हूँ भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एम जे झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा। तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्देर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदम, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगे बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नामे निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। गुड़गुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू का और कई ठो हन्नी रई होते पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, कि साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती सड़ा ओथरनर, हाँ, सड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। सड़ा ओथरनर तो आ सड़ा एकासे उरखी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन सड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा सड़ा रई, तो ई सड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू आद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, सड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही सड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निहत बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई, और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई, और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गे पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गे एकदम चिहुट रई, और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारो, तब नमा कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कनर, तो इत्तुम रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा की संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिनिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई, लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नू नियोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। अदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तन सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गे चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तन सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिन्दी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिन्दी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है ख़ोंड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचका दे? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुंडारे बडरका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर, बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर तो आर हिन्दी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंगियो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ई तो ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंकय। नीन एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम एकदम। अच्छा, लातेहार एकदम। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव है। हाँ। और विजय कुमार यादव, वाह। यादव है, हाँ सर, और एन नाग बछर ती ई धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टो मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेस लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गर इसन रअनर। एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर गही रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ, कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गे एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचका और कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धन्यवाद निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। Thank sir. हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड रांची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचकी रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। हाँ। तो 3 दिन जे प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ एन टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एम, जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिन पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। Thanks. और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टो, एन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। Thanks sir. इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? यस सर। एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? हाँ सर। अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरोत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदओ? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदा ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो। बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्दर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया, होले का असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्दर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, का अक्कुन एन्दर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? नहीं। पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? हाँ। तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्दर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखा नना गे, गूटी होआ गे, चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्दर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, तो फिर एन्दर ननोय, फिर भविष्य नू एन्दर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की हूँ भर्ती मना लगी, कॉलेज नू हूँ प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्दर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दा नू कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा। तो इसन एन्दर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्दर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मनी, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदन, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्दर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्दर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्दरा रई, रिलेशन एन्दरा रई, है ना? हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर। ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्दर संबंध रई, अइय्या एन्दरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देच चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन खट्टका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आ ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, ई साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती साड़ा ओथरनर। हाँ, साड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। साड़ा ओथरनर तो आ साड़ा एकासे उरखी, नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन साड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा साड़ा रई, तो ई साड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, साड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही साड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तली, ख़ने निंग्है ती बग्गे मेना लगदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई, और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई, और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गही पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गही एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारो, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ की ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कनर, तो इत्तु रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिनिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, एन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा कुप्पा नू कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से ले आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। आदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तम सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तम सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले एन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसानुम काले होले हिन्दी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझुरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसानुम काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझुरनर। पहें एंग्है ख़ोंड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादय? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर। झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर गा बरचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर से। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर, तो आर हिन्दी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने, और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंगियो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव, तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआ लगनर, एन्ने घोख उइया लगनर, ई तो ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंगकय। हाँ, नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम एकदम। अच्छा, लातेहार एकदम। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिकन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टो मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेस लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर, एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर की रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ। कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरियम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचका और कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गही एरा एरा चाहे संस्कृतिन गही नन्ना पहटर गही मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचकादर? झारखंड ती? झारखंड राजी ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला है के? तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी गे बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचकी रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। हाँ। तो 3 दिन जे प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय किस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ अदिन? टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एम, जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, एन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरोत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरोत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरोत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरोर होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, का अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए नना लगदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गूटी होआ गे चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचआ लगदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, तो फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगतन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की हूँ भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा, तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नू अम्बरकी, तो एन्देर गे बरचकी? इया सिखरआ गे, एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदन, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और खा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आ ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई, ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, कि साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड, तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती साड़ा ओथरनर, हाँ, साड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। साड़ा ओथरनर तो आ साड़ा एका सुरखी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन साड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा साड़ा रई, तो ई साड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, साड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही साड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गही पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गही एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारो, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ की इन्ना प्रोफेसर बना लगनर, आईपीएस बना लगनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लगनर, तो इत्तु रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन एक खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्देर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्देर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरा लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। आदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तन सिखरनर और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तन सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिन्दी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिन्दी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है ख़ोंड़हान अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादे? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर, बरचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर से। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर, तो आर हिन्दी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने, और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंगियो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआ लगनर, एन्ने घोख उइया लगनर, ई तो ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम एकदम। अच्छा, लातेहार एकदम। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन्ने नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी ई राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है एक ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे बओन तो मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेस लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदु सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाक बछर की रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ। कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटार की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर, कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। अका आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटा गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचकादर? झारखंड ती? झारखंड राँची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तेंदराम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। तो 3 दिन जो प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ अदिन? टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एन, जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बअदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, अन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। केरा। आई रे बिल्लू जिया टांगर केरा। पेलो जिया टांगर केरा। आई रे पेलो जिया टांगर केरा। टांगर केरा। आई रे पेलो जिया टांगर केरा। कुमड़ खोखोइया झोपे झोपा पुइया पेलो जिया टांगर केरा। आई रे पेलो जिया टांगर केरा। बेंजन बेंजन बदी आयो, चैनपुर गुमला, बेंजन बेंजन बदी आयो। चैनपुर गुमला, चैन मला लगो होले, भोंगन दरा बरनियो, भोंगन दरा बारन। चैन मला लगो होले, भोंगन दरा बरनियो, भोंगन दरा बारन। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ए खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। ए खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरओत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो। और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो। और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो। हाँ। बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्दर बअदर, नीम एकसती बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? टुकु टिंगरिया। टुकु टोला? टुकु टिंगरिया। टुकु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्दर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, क्या अक्कुन एन्दर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? तो कुँड़ुख़ भाषा सिखरआ की नीन एन्दर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे, गूटी होआ गे, चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्दर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत तो डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, अत्तु फिर एन्दर ननोय, फिर भविष्य नू एन्दर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहा बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर गही भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्दर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसती बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दा नू कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा, तो इसन एन्दर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्दर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदम, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, माने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे, है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन। हाँ। औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसती बरचका रअदर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्दर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। गुड़गुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू का और कई ठो हन्नी रई होते पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्दर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्दरा रई, रिलेशन एन्दरा रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्दर संबंध रई, अइय्या एन्दरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन। का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास एकासे मना लगी रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदिगे पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़की रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, कि साउंड बअनर अदिन, अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती सड़ा ओथरनर, सड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। सड़ा ओथरनर तो आ सड़ा एका सुर्खी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन सड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा सड़ा रई। तो ई सड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, सड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही सड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेना लगदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गे पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गे एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारओ, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कर रअनर, तो इत्तु रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिरिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय होले अजगो चाहे संथाल राजी तरा कालोय होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय होले, अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, एन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से ले आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नम उइयोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। आदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तम सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तम सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले एन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिंदी कछनखरओ होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरओ होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है ख़ोंड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादय? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिकी एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम तो आर गा शहर नू बरचर नौकरी चाकरी गे रआ लगनर तो आर पद्दा काना जुक्की नंजर से। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर तो आर हिंदी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंग्यो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआ लगनर, एन्ने घोख उइया लगनर, ई तो ओन किसिम ती हिंदी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़आ लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंगकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम हिकदम। अच्छा, लातेहार हिकदर। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिकन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टो मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेस लग्गी। एन्देर गे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर, एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदु सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाक बछर गही रहचकन, आ बीरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ, कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरियम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला अन्ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचका और कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड रांची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला है के? तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्दराम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचकी रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। हाँ। तो 3 दिन जे प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ एन टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एम जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, एन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? यस। एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरओत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदओ? नाम कछनखरओत होले तान तानिम परदओ कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदओ? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो। हाँ। बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, का अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गोटे होआ गे चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, अब तो फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की हूँ भर्ती मना लगी, कॉलेज नू हूँ प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा। तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नू अम्बरकी, तो एन्देर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदम, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगे बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़की रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय। बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खरका रअदन अदिन। का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और खा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास एकासे मना लगी रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जो सेकेंड अध्याय रई, आ ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़की रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके। ई साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती साड़ा ओथरनर। हाँ, साड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। साड़ा ओथरनर तो आ साड़ा एका सुर्खी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन साड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा साड़ा रई, तो ई साड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? सर, हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम खीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, खा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम खीरी बअदत, मतलब खा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की खीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे खा जे नाम बअदत, खीरी, है ना? हाँ सर। खीरी मा बअदत खीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, साड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही साड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेना लगदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गही पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गही एकदम चिउट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारो, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ की ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कनर, तो इत्तुम रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिनिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई, लेकिन खूँटी तरा कालोय होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय होले एन्देर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय होले अपन भाखन आर कछनखरनर। पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्देर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्देर मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरा लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। अदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तम सिखरनर और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तम सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरा होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिन्दी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिन्दी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादय? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती है कि एंगा लगी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद जुनुम। तो आर गा शहर नू बरचर, बरचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर से। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर, तो आर हिन्दी चाहे सादरी जे भी भाषा रई, अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंग्यो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ईद ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन हूँ गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहाँ, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंकय। हाँ, नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम एकदम। अच्छा, लातेहार एकदम। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी ई राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे बओन तो, मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेस लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर। एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर गही रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेगचार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। मतलब एन्ने एन रटार की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत आबिरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरियम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गे एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचका और कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर बओन उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटा गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड राँची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तेंदराम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। तो 3 दिन जो प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ अदिन? टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एम, जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, अन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ए खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। ई खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? यस सर। एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? हाँ सर। अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? चेरो कुतबारी। हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरोत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी तोड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो। हाँ। बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन कुँड़ुख़ नू एन्दर बअनर डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, का अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए नना लगदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे, गूटी होआ गे, चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचआ लगदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, तो फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहा बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की हूँ भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दा नू कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा, तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नू बरकी, तो एन्देर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदम, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे, है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और खा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, कि साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती सड़ा ओथरनर। हाँ, सड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। सड़ा ओथरनर तो आ सड़ा एका सुर्खी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन साड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा साड़ा रई, तो ई साड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम खीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम खीरी बअदत, मतलब ख गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की खीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख जे नाम बअदत, खीरी, है ना? हाँ सर। खीरी मा बअदत, खीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, साड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही साड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन PhD नना तरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेना लगदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्ध तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गे पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गे एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारओ, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लक्कनर, IPS बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड JPSC नू पास नना लक्कनर, तो इत्तु रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिरिंग बरचका रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन एक खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ आर गही। तो औंगे से ले आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नू नियोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। आदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तन सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनी। तो अदी चड्डे हूँ आर अस्तन सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिंदी कछनखरओ होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरओ होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचका दे? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देर गे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती है कि एंगा लगी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर गा बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर से। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर तो आर हिंदी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंग्यो तम्बर गने भर कछनखरोर, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रअदर दरा मोधरा काला लगनर। तो निंग्है एन्दर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ईद ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्लर। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंगकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम हिकदम। अच्छा, लातेहार हिकदर। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती इद हतम नू बरआ लगदन। एका बारी ई राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है इद हतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टा मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेसे लग्गी। एन्देर गे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर। एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाक बछर गही रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ। कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओर्सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आस ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजकादन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर, कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर बओन उद्गार मना ओंगी। अका आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धन्यवाद निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। Thank sir. हाँ, नीम एकसते बरचकादर? झारखंड ती? झारखंड राँची। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्दराम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी गे बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन एंग्है ख्याल ती प्रोग्राम मन्नू रई। हाँ। तो 3 दिन जे प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय किस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ अदिन? टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चित्ता गे चिओन या तो एम, जब एंग्है मनो सोद टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ भी पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, अन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? चेरो पुतबारी। हाँ, एकसते बरचकादर? झारखंड ती बरचकादम। झारखंड ती बरचकर रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचकर रअदर? लूर ख़क्खरा गे। एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरओत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो। हाँ। बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचकर रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचकादर? एम भी झारखंड ती बरचकादर। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, क्या अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? नहीं। पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? नहीं। तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गोटी होआ गे चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, तो फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर गही भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा। तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्देर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदन, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन। हाँ। औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। गुड़गुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, ई साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती सड़ा ओथरनर। हाँ, सड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। सड़ा ओथरनर तो आ सड़ा एका सुरखी नन्ना भाखा जे रई, हिन्दी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन सड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा सड़ा रई, तो ई सड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? सर, हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिन्दी नू तेंगोन एन कि हिन्दी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, सड़ा उरखी, और ये हिन्दी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही सड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्ध तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई, और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई, और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गे पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गे एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारओ, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ की ना प्रोफेसर बना लगनर, आईपीएस बना लगनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लगनर, तो इत्तुम रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, एन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई, तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से ले आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू, चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। आदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तम सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तम सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले एन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिन्दी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिन्दी कछनखरओ होले बग्गे ते बग्गे आलर बुझुरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरओ होले चाँड़े बुझुरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादय? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर। झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्ना रिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम रई। तो आर गा शहर नू बरचर, बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर से। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर, तो आर हिन्दी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने, और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंग्यो तम्बर गने भर कछनखरओ, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव, तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ई तो ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो एकासे कोहा आरती रअदय? अदिन गा कुँड़ुख़र बुझुरनर कोहाँ, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम हिकदम। अच्छा, लातेहार हिकदर। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिकन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टा मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेसे लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर। एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर गही रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लिए करके, हाँ। कुँड़ुख़ मंजका करके हाँ, बुझा मतलब एन्ने एन रटार की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओर्सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आस ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजकादन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचका और कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन चिओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटा गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड राँची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचका रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। हाँ। तो 3 दिन जो प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ अदिन टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एम, जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, अन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। ईरे पेलो जिया टांगर कीरा। रई रे, पेल्लो जिया टांगरकी रई। चैनपुर गुमला चैन मला लगो होले, भोंगन दरा बरनियो, भोंगन दरा बारोन। चैन मला लगो होले, भोंगन दरा बरनियो, भोंगन दरा बारोन। बेंजन बेंजन बदी आयो, चैनपुर गुमला, बेंजन बेंजन बदी आयो। चैन मला लगो होले, भोंगन दरा बरनियो, भोंगन दरा बारोन। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका दम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरओत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया, होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? नहीं। पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे, गूटी होआ गे, चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, तो फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर गही भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा, तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्देर गे बरचकी? इया आगे एकासे मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदन, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। गुड़गुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू का और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ, हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, कि साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती सड़ा ओथरनर। हाँ, सड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। सड़ा ओथरनर तो आ सड़ा एका सुर्खी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन सड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा सड़ा रई, तो ई सड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम खीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम खीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की खीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत, खीरी, है ना? हाँ सर। खीरी मा बअदत खीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी असाड़ा उरखी। और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही सड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निहत बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई, और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई, और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गे पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गे एकदम चिउट रई, और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारो, तब नमा कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के ना प्रोफेसर बना लगनर, आईपीएस बना लगनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लगनर, तो इत्तु रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा की संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिनिम बरचका रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई, लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर पद्दा गुट्ठी एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरा लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। अदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तन सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तन सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिंदी कछनखरओ होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरओ होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचका दे? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देर गे अम्बलनर। झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर गा बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर से। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर तो आर हिंदी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंगियो तम्बर गने भर कछनखरओ, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ई तो ओन किसिम की हिंदी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नखा लगी, तो निंगा एकासे कोहा आरती रअदय? अदिन गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहाँ, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंगकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम एकदम। अच्छा, लातेहार एकदम। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती ईद हतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ईद हतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टो मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेसे लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर। एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर गही रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लिए करके, हाँ। कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचका और कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन चिओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर। हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। अका आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचकादर? झारखंड ती? झारखंड राँची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्दराम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी गे बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचकी रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। हाँ। तो 3 दिन जो प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ एन टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एन जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टो, एन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? यस सर। एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? हाँ सर। अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचकादम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरोत तो। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदा ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरोत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरोत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरोर होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबअना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो और होले भाखा परदा ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्दर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन कुँड़ुख़ नू एन्दर बअनर डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, का अक्कुन एन्दर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? नहीं। पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए नना लगदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? हाँ। तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्दर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गोटी होआ गे चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचा लगदी, नीन निंग्है खतरी गे एन्दर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत तो डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, अत्तु फिर एन्दर ननोय, फिर भविष्य नू एन्दर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की हूँ भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्दर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एम भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा। तो इसन एन्दर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्दर गे बरचकी? इया सिखरआ गे, एकासे एम्है मनो, एकासे एरा गे पहली बार बरचका रअदम, तो अवंदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचका रअदर? नीन गा पीएचडी नना लगदी, है ना? एन्दर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। गुड़गुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू का और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्दरा टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्दरा रई, रिलेशन एन्दरा रई, है ना? हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर। ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्दर संबंध रई, अइय्या एन्दरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देच चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, ई साउंड बअनर अदिन, अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती साड़ा ओथरनर, साड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। साड़ा ओथरनर तो आ साड़ा एका सुरखी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन साड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा साड़ा रई, तो ई साड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम खीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम खीरी बअदत, मतलब ख गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की खीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख जे नाम बअदत, खीरी, है ना? हाँ सर। खीरी मा बअदत खीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, साड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही साड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेना लगदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्ध तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गही पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गही एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारओ, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कनर, तो इत्तु रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, एन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरा लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई, तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से ले आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। आदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तन सिखरनर हूँ। और ओन्टा रई। रई कि आलर गे एकसन काले में संपर्क भाषा गही चाड़ मनी। तो अदी चड्डे हूँ आर अस्तान सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरा होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिंदी कछनखरओ होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरओ होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादय? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बा लगनर। झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बडरका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर, बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर से। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर, तो आर हिंदी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने, और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंगियो तम्बर गने भर कछनखरओ, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव, तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआ लगनर, एन्ने घोख उइया लगनर, ई तो ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आरती रअदय? अदिन गा कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कुन नीन असली कत्थन तिंकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम एकदम। अच्छा, लातेहार एकदम। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव है। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव है, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टो मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेसे लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव इसन एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर गही रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंगा तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ, कुँड़ुख़ मंजका केरका बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर और कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर उद्गार मना ओंगी। अका आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड राजी। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला है के? तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। तो 3 दिन जे प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ? टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एम, जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिन पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, एन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धैन सर। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरओत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबअना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी टूड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? ढुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती? अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव के अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए ननालदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखन आगे गोटे होआ गे चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचालदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, तो फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगतन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की हूँ भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एम जे झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दा नू कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा, तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नम्बर की, तो एन्देर गे बरचकी? इया अस्त्रआ गे, एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदम, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे, है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगे बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर रअनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय। बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खरका रअदन अदिन। का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और ख़ा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत। अदी गही पत्त नू मंजकी रई और एंग्है अक्कुन जो सेकेंड अध्याय रई, आ ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, ई साउंड बअनर अदिन, अंग्रेजी नू साउंड। तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती साड़ा ओथरनर, साड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। साड़ा ओथरनर तो आ साड़ा एका सुर्खी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन साड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा साड़ा रई। तो ई साड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम ख़ीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख़ा नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम ख़ीरी बअदत, मतलब ख़ा गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की ख़ीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख़ा जे नाम बअदत, ख़ीरी, है ना? हाँ सर। ख़ीरी मा बअदत ख़ीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, साड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही साड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है बग्गे मेनालदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई। और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई। और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गही पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गही एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारओ, तब नमा कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कनर, तो इत्तुम रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठिन एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्देर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, इन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्देर मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरा लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ रई आर गही। तो औंगे से आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नंजोन होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। अदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तम सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गे चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तम सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले इन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिन्दी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिन्दी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचकादय? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुंढारे बढ़रका बुझरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर, बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर तो आर हिन्दी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने। और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंग्यो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव। तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ईद ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमी ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंगकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम हिकदम। अच्छा, लातेहार हिकदर। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और, विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टो मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेस लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर, एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदु सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाग बछर गही रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लिए करके, हाँ, कुँड़ुख़ मंजका करके बुझा। हाँ, मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन, अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरियम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला अन्ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचका और कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर। हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर बओन उद्गार मना ओंगी। का आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचका रअदर? झारखंड ती? झारखंड रांची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तो एन्देरम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। बरचका रअदन। तो इसन जे भी प्रोग्राम मनो, 3 दिन निंग्है ख्याल ती प्रोग्राम मनो रई। हाँ। तो 3 दिन जे प्रोग्राम मनो इसन, अन्नु जे नीन सिखरओय, जे निंगा गे जिया नू लग्गो दव, अदिन सिखरओय कि इस्ते फिर एन्देर ननोय अदिन कुछ एन टूड़ोन सर। टूड़ोय? हाँ, फिर पुथी चिपटा गे चिओन या तो एन जब एंग्है मनो सोध टूड़ा गे बारी मला। हाँ। तो अइय्या एन टूड़ोन। अच्छा, टूड़ोय और कुँड़ुख़ पढ़ा लगदी का कॉलेज नू? कुँड़ुख़ दिम पढ़ा लगदन सर। हाँ, एवंदा नू अक्कुन रअदी? सेमेस्टर 2 नू पीजी। सेमेस्टर 2 पीजी नू रअदी, अच्छा, अच्छा। हाँ, तो बढ़िया पुथी पढ़के एंग्है तरती निंगा गे ढेर बग्गे दव बखदन। और नीन तरक्की ननके एन्ने और कुँड़ुख़ारिन कुँड़ुख़ भाखा सिखाबआ के निंग्है, नीन जे सिखरआ लगदी अदिन निंग्है नुम अमके उइया। एन्दा बग्गे खट्टोय, एन्दा बग्गे निंग्है बुद्धि बढ़रओ। तो शुभकामना फिर से निंगा गे। धन सर। पुइदम पेलो जिया टांगर किरा। ई रे पेलो जिया टांगर किरा। कुमड़ घोखो इया झोपे झोपा पुइया पेलो जिया टांगर किरा। ई रे पेलो जिया टांगर किरा। चैनपुर घुमुला चैन मला लगो होले भोंगन दरा बरलियो, भोंगन दरा बारोन। चैन मला लगो होले भोंगन दरा बरलियो, भोंगन दरा बारोन। बेंजन बेंजन बदी आयो, चैनपुर घुमुला, बेंजन बेंजन बदी आयो। चैन मला लगो होले भोंगन दरा बरनियो, भोंगन दरा बारोन। अड्डो गड़ी, अड्डो गड़ी, मला कलनियो, अड्डो गड़ी, अड्डो गड़ी। एन मला कलनियो, मिनी बस बरो होले, भोंगन दरा कलनियो, भोंगन दरा कलनियो। मिनी बस बरो होले, मुंदे मुंदे खड़ा होले, मुंदे मुंदे। जय धर्मे। इन्ना ता नम्है प्रोग्राम अक्कुन। जय कुँड़ुख़। जय कुँड़ुख़। ए खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। ए खुशी ती एम निमन मोजरा नन्दम, मोजरा नन्दम। ओ लग्गी, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदर? एन्देर बरचका रअदर? सेमिनार नू। एन्देर गही सेमिनार हिके? Kurukh Literary Society of India। कुँड़ुख़ भाषा गही सम्मेलन एरा? अच्छा, तो इसन इकले बरचकर नीम? हाँ, एकसते बरचका रअदर? झारखंड ती बरचका रअदम। झारखंड ती बरचका रअदर, एन्दरा ख़क्खा गे बरचका रअदर? एन्देर गही लूर? भाखा गही लूर, कुँड़ुख़ गही लूर। कुँड़ुख़ भाखा गही लूर। तो कुँड़ुख़ भाखा इन्नेला गा आलर मा कछनखरआ बेद्दनर, नीम एन्देर गे सिखरआ बेद्दर इदिन, एन्देर गे? एम्है भाखन परदआ गे। भाखा परदआ गे। तो भाखन एकासे परदओर? एम नाम कछनखरओत। हाँ, नीम तेंगा, नीम तेंगा भाखन एकासे परदआ ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? नाम कछनखरओत होले तान तानिम परदो कुँड़ुख़ भाखा। लेकिन एंगन तेंगा कि नाम भर कछनखरओत, इसन नीम इदा तीन झन एथरआलदर, तीन झना इकला कछनखरओर, होले कुँड़ुख़ भाखा एकासे परदो? मला सर, अक्कुन जे छोटे छोटे बोलो ख़द्दर जे रअनर, आर अदिन सिखाबाना मनो और बरना वाला बेड़ा गही पुथी गुट्ठी तोड़ना मनो, और एंगन हूँ बग्गे ती बग्गे कछनखरना मनो, और होले भाखा परदआ ओंगी। हाँ, बहुत दव तिंकी, नमा गे चिहुट नन्ना मनो, बहुत चिहुट नन्ना मनो। इसन नाम बरचका रअदत सम्मेलन नू, तो इसन जे कत्था सिखरओत, जे नमा गे इसन प्रोत्साहन ख़क्खरआ लगी, नम्है भाषा खतरी गे, अदिन परदआ गे, नमा गे पद्दा नू, नम्है असन एकसन रअदत असन कोशिश नन्ना मनो, चिहुट नन्ना मनो, इदिन परदआ खतरी गे। और असन नेकती नाम नम्है कुँड़ुख़र ती भेंटारदत, कुँड़ुख़ नू कछनखरना मनो। नीम एन्देर बअदर, नीम एकसते बरचका रअदर? एम भी झारखंड ती बरचका रअदत। झारखंड ती एका पद्दा हिके? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टोला? टुक्कु टिंगरिया। टुक्कु टिंगरिया, अच्छा, असन कुँड़ुख़र रअनर? एवंदा बग्गे रअनर निम्है पद्दा नू? पद्दा नू तो ढेरिम रअनर। ढेरिम रअनर। कछनखरनर कुँड़ुख़? होरमर कछनखरनर। बहुत बढ़िया, होले गा असन निमा गे सेब्बा रई असन सिखाबअना परदअना, है ना? हाँ। तो दूसरा पद्दा तरा हूँ कालके और तेंगके इसन एन्दरा एन्दरा सिखरकर और असन प्रोत्साहन ननके आरिन, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, डहकआ के, है ना? अन्नेम का एकासे? हाँ, नीम गुट्ठी होरमर झारखंड ती। अच्छा। एंग्है नामे आशा उराँव। आशा उराँव, का अक्कुन एन्देर नना लगदी? अक्कुन पीजी कंप्लीट मंजा। पीजी कंप्लीट मंजा, एका कॉलेज ती? करमचंद। करमचंद कॉलेज राँची ती? नहीं सर, करमचंद बेड़ो, करमचंद भगत महाविद्यालय बेड़ो। अच्छा, बेड़ो कॉलेज ती ना? आहो। कुँड़ुख़ कत्था ती पीएचडी नंजकी रअदी? पीएचडी मंजा केरा का? पीएचडी मला सर, पीजी, एमए। पीजी, ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। एमए नना लगदी कुँड़ुख़ भाषा ती, है ना? तो कुँड़ुख़ भाषा सिखरअर की नीन एन्देर ननोय? माने कुछ तो सोचकी रअदी तब कुँड़ुख़ भाषा कॉलेज नू होचकी रअदी। हाँ सर, तंग्है भाखा नना गे, गूटी होआ गे, चिहुट ननो। मला आद का निंगा भाषन परदआ गे सोचा लगदी, नीन निंग्है खतरी गे एन्देर सोचकी रअदी? जैसे आलर बहुत तो डॉक्टर बनआ गे डॉक्टरी पढ़नर, मेडिकल कॉलेज नू पढ़नर, नर्स बनआ गे नर्सिंग पढ़नर, है ना? अन्नेम नीन कुँड़ुख़ भाषा सिखरअर की, अब तो फिर एन्देर ननोय, फिर भविष्य नू एन्देर ननोय? प्रोफेसर बनना की चिहुट रई। हाँ, हुदिन वहाँ बलता लगकन कि कुँड़ुख़ भाषा नू हूँ ढेर बग्गे नलख रई, अक्कुन स्कूल नू मास्टर गुट्ठिर की हूँ भर्ती मना लगी, कॉलेज नू प्रोफेसर बनआ ओंगदर, अपन भाषा ती परदा ओंगदर, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। और निंग्है एन्देर नामे? एंग्है सुमति कुमारी। सुमति कुमारी, नीन एकसते बरचकी रअदी? एन भी झारखंड। झारखंड पद्दा? पद्दा झारो। झारो एकसन मनी? चट्टी गुसन। चट्टी गुसन, अच्छा, बहुत बढ़िया। चट्टी, ठीक, ठीक, ठीक। निम्है पद्दन कुँड़ुख़ कछनखरनर? हाँ। अच्छा, तो इसन एन्देर गे बरचकी रअदी? ईद हिके उड़ीसा, उड़ीसा ता झारसुगुड़ा नू बरचकी रअदी, झारखंड नंबर की, तो एन्देर गे बरचकी? इया आगे एकासे एम्है मन, एकासे एरा गे पहली बार बरचकी रअदम, तो अमदा मल्ला एकासे। अच्छा, अच्छा, मने पहली बार बरचकी रअदी, ईद कुँड़ुख़ सम्मेलन हिके, तो कुँड़ुख़ सम्मेलन नू कुछ सिखरआ गे, हाँ, एकासे है ना, एकासे मनी और एकासे भाषन परदओन, औंगेम बरचकी मला। ओ। नीम एकसते बरचकादर? नीन गा पीएचडी ननालदी, है ना? एन्देर नाम निंग्है? प्रियंका उराँव। प्रियंका उराँव, निंग्है पद्दा एकसन? गुड़गुड़ जड्डी, मांडर ब्लॉक नू रई। उड़बुड़ चट्टी? गुड़गुड़ जड्डी। गुड़गुड़ जद्दी, जद्दी? जड्डी। अच्छा, गुड़गुड़, ओन्टा जद्दी पद्दा मनी इजगो चैनपुर तरा। औंगे ना जद्दी बाचकन। तो पीएचडी नू कुँड़ुख़ नू गा और कई ठो हन्नी रई होते, पीएचडी नन्ना गही कोई टीप रई हन, तो निंग्है एन्देर टीप रई? सर, एंग्है टॉपिक रई, कुँड़ुख़ भाषा का भाषा वैज्ञानिक अध्ययन रई। मतलब भाषा विज्ञान नू एंग्है नलख मनो। अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा गही मने अइय्या वैज्ञानिक तथ्य एन्देर रई, रिलेशन एन्देर रई, है ना? हाँ। अदी ही पत्त नू नीन शोध नना लगदी। हाँ, शोध नना लगदी। तो अक्कु गूटी जे शोध नंजकी रअदी, अदी गही हिसाब ती इसन ढेर बग्गे इसन उदा उक्कर अनर, ईरिन ओर्मारिन तेंगा है कि कुँड़ुख़ भाषा और विज्ञान ती एन्देर संबंध रई, अइय्या एन्देरा पुना चीज नीन ख़क्खकी, एकासे नम्है कुँड़ुख़ भाषा विज्ञान ती जुड़ुरकी रई। सर, अक्कुन तो एंग्है ओन्देर चान मंजकी रई, तो अक्कुन एन, अक्कुन गूटी एन जो एंग्है पहला अध्याय रई, कुँड़ुख़ भाषा गही सामान्य परिचय, बस अइय्या एंग्है दू भाग नू एन ख़क्खरका रअदन अदिन, का नू रई कि कुँड़ुख़ भाषा गही उपयोग और खा नू रई कुँड़ुख़ भाषा गही विकास, एकासे मना लक्की रई और कुँड़ुख़ भाषा एकसन एकसन नाम उपयोग नना लक्का रअदत, अदी गही पत्त नू मंजकी रई। और एंग्है अक्कुन जे सेकेंड अध्याय रई, आद ध्वनि विज्ञान रई, तो अक्कुन ध्वनि विज्ञान नू एन बग्गे नलख मा नंजका रअदन। तो ध्वनि विज्ञान बआ लगदी, तो विज्ञान ती नम्है कुँड़ुख़ भाषा हूँ जुड़ुरकी रई। ध्वनि एन्दरा हिके, ओन्टा विज्ञान दिम हिके, ई साउंड बअनर अदिन, हाँ। अंग्रेजी नू साउंड, तो नम्है कुँड़ुख़र हूँ ओन किसिम ती साड़ा ओथरनर, हाँ, साड़ा, है ना? हाँ, हाँ, हाँ। साड़ा ओथरनर तो आ साड़ा एका सुरखी नन्ना भाखा जे रई, हिंदी रई, संस्कृत रई, अंग्रेजी रई, तो हुरमी गही अपन अपन साड़ा रई, तो कुँड़ुख़ भाषा गही ओन्टा साड़ा रई, तो ई साड़ा नम्है कुँड़ुख़र एकासे ओथरनर, कुछ अंतर रई दूसरा भाषा ती? हाँ सर, अंतर रई। जैसे कि हिंदी नू तेंगोन एन कि हिंदी नू जे नाम खीरी बअदत, लेकिन नम्है भाखा नू जे रई, ख नू अद किय्या बिंदु लग्गी, तो नाम खीरी बअदत, मतलब ख गही जे उपयोग नन्दत, अदिन थोड़े हवा ओथरआ की खीरी नाम एन्ने बआ के बअदत, तो फरक तो रई। हाँ, तो ये जे ख जे नाम बअदत, खीरी, है ना? हाँ सर। खीरी मा बअदत खीरी। तो नम्है ई जे भितरे ती कंठ ती उरखी, साड़ा उरखी, और ये हिंदी गुट्ठिन मा ख़क्खरई, संस्कृत नू मा ख़क्खरई, अंग्रेजी नू कहीं कहीं एकसन एकसन एन्ने उच्चारण ओथरनर। तो नम्है जे भाषा रई, अंग्रेजी भाषा गही साड़ा गने मिलता जुलता रई। और एन्दरा तेंगा बेद्दन, काहे कि नीन पीएचडी नना तरी, ख़ने निंग्है ती बग्गे मेना लगदन। कुँड़ुख़ भाषन नाम एकासे परदआ ओंगदत? सर, कुँड़ुख़ भाखन परदआ गे नमा गे हुरमी ती मुन्द तो टूड़ना बचना एकदम जरूरी रई, और पुथी पत्रा टूड़ना एकदम जरूरी रई, और नमा गे होरमत ले कुँड़ुख़ भाखा गही पत्त नू होरमारिन तेंगना और होरमारिन जगाबअना गही एकदम चिहुट रई। और नमा कुँड़ुख़ भाखन एकदम पद्दा तिम ओरे नन्ना, एड़पन तिम ओरे नन्ना पड़ारो, तब नम्है कुँड़ुख़ भाखा बढ़रओ, बछरओ। और एन इदिन हूँ चेड़ा जोखा पेल्लारिन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा बचआ, एन्ने अमके घोखा कि कुँड़ुख़ भाखा बचआ के एन्दरा हूँ मा ख़क्खरई। कुँड़ुख़ भाखन बचआ के इन्ना प्रोफेसर बना लक्कनर, आईपीएस बना लक्कनर, कोहा कोहा झारखंड जेपीएससी नू पास नना लक्कनर, तो इत्तुम रोजी रोजगार ख़क्खरई और भाषा गही संरक्षण टूड़ा बचआ के मना ओंगी। नम्है कुँड़ुख़ भाखा झारखंड तिनिम बरचकर रअदर, झारखंड नू मुंडारी कछनखरनर और संथाली कछनखरनर, हो हूँ कछनखरनर, असन हूँ ढेर बग्गे आदिवासी भाखा रई, अन्ने कुँड़ुख़ भाखा हूँ रई। लेकिन खूँटी तरा कालोय, होले अजगो चाहे संथाली, संथाल राजी तरा कालोय, होले एन्दर बअनर संथाल परगना, है ना? हाँ, संथाल। संथाल परगना तरा कालोय, चाहे खूँटी तरा कालोय, होले अपन भाखन आर कछनखरनर, पद्दा गुट्ठी एड़पा नू, बेंजा पाही नू, नेग जोग गुट्ठी हूँ इन्द्रिम भी नन्नर तो अपन भाखा ती नन्नर। लेकिन नम्है कुँड़ुख़र जेतना असन झारखंड नू जे आदिवासी रअनर, अइय्या ती बग्गे अम्बा लगनर, इदी गही एन्दर कारण मना ओंगी? तो आलर तंग्है राजिन अम्बा लगनर। तो नन्ना राजी काला लगनर तो लेकिन 6 महीना, 8 महीना, 10 महीना, साल, 2 साल, एन्ने अज्जुम रआ लगनर। तो एन्दरा मना लगी कि आर गही संपर्क इसन अम्बरआ लगी, आर महीना, मतलब सप्ताह, 2 सप्ताह, महीना रोज नू फोन फान करू, पद्दा पप्पन कछनखरनर। तो आर गही बग्गे अब गा एकसन केरा अस्ता भाषा गा आर गही जीविका ती जुड़रकी रई तो अदिन सिखरना चाड़ आर गही। तो औंगे से आर चिहुट नन्नर कि अस्ता भाषा नम इओन, होले एंगा असन आलर गे व्यवहार नू कछनखरना नू चाहे एंग्है अपन सुविधा गे एंगा दव मनो। आदर अस्ता भाषा सिखरना गे चिहुट नन्नर। अस्तम सिखरनर हूँ। और ओन्टा रई कि आलर गे एकसन काले नू संपर्क भाषा गही चाड़ मनो। तो अदी चड्डे हूँ आर अस्तम सिखरनर और झारखंड नू संपर्क भाषा एरे होले एन्ने अक्कुन बग्गे सादरी नू आलर कछनखरनर। काहे कि असन हिंदी एकासे अक्कुन भारत नू एकसन काले होले हिंदी कछनखरो होले बग्गे ते बग्गे आलर बुझरनर। आ लेखा अक्कुन झारखंड नू मंजा केरकी रई कि सादरी, एकसन काला होले सादरी, नागपुरी सादरी बअनर अदिन कछनखरो होले चाँड़े बुझरनर। पहें एंग्है खोड़हा नू अन्ने मल्ला, एंग्है मतलब लातेहार पहटा नू कोय होले कुँड़ुख़र अक्कुन जाला सन्नी तेम कुँड़ुख़ कछनखरनर। नीन लातेहार पहटा ती बरचका दे? हाँ। अच्छा, लेकिन एन बआ बेद्दन कि झारखंड नू गा और भी आदिवासी रअनर, लेकिन कुँड़ुख़र दिम एन्देरगे अम्बलनर? झारखंड नू एंगा लगी मला, झारखंड ता कुँड़ुख़र अपने नू मतलब परदका बुझुरनर। झारखंड बअनर कि झारखंड में सबसे आदिवासी समाज में पढ़ा लिखा उराँव समाज है। और आर तमन मुन्धारे बढ़रका बुझुरनर, आदिम ओन्टा कोहाँ भोड़ मंजर गलती हिके एंगा लग्गी कि तमन आर बग्गे मेच्छा बुझुरआ लगनर और नन्नारिन सन्नी। और ताम शहर नू बसआ लगनर और नन्ना एन्देर मना लगी कि पद्दा खोप्पा तरा काना जुक्की नना लगनर। तो पद्दा खोप्पा नू अक्कुन मूली जे कुँड़ुख़ कत्था रई आद उज्जनुम। तो आर गा शहर नू बरचर, बसचर नौकरी चाकरी गे रआ लगनर। तो आर पद्दा काना जुक्की नंजर। ई चड्डे आर गही जे अक्कुन शहर नू रअनर, तो आर हिंदी चाहे सादरी जे भी भाषा रई अदिन कछनखरआ लगनर नन्ना आलर गने, और तंग्है पद्दा खोप्पा ता कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगनर। तो उन्दुल कोर होले तंग्यो तम्बर गने भर कछनखरो, ख़द्दर गा कुँड़ुख़ शहर नू रआ दरा मोधरआ काला लगनर। तो निंग्है एन्देर नामे? एंग्है नामे गणेश उराँव मंजा। गणेश उराँव, तो कुँड़ुख़र अगर एन्ने सोचआलनर, एन्ने घोख उइयलनर, ईद ओन किसिम ती हिन्दी नू बअनर, घमंड बअनर, है ना? घमंड। लेकिन नीन बाचकय कि कुँड़ुख़र तमन हुरमिन ती कोहा बुझुरनर, लेकिन एकासे कोहा मंजर, संतालीरिन एरदक मुख्यमंत्री हूँ रअदस असन। मुख्यमंत्री रअदस, कई ठो मंत्री गुट्ठी रअनर, आर गही भाषा आठवीं सूची नू जोड़रा केरा, निंग्है भाखा इन्ना गुट्ठी नाख़ा लगी, तो निंग्है एकासे कोहा आर ती रअदय? अदिन हूँ गा, कुँड़ुख़र बुझुरनर कोहा, लेकिन रअनर मल्ला। अच्छा, अक्कु नीन असली कत्थन तिंगकय। नीम एकसते बरचकादर? एम तो इजगो लातेहारिया दिम हिकदम। अच्छा, लातेहार हिकदर। अच्छा, अच्छा, अच्छा। नीन भइयो? हाँ सर, एंग्है नामे विजय कुमार यादव हिके। हाँ। और विजय कुमार यादव, वाह। यादव हिके, हाँ सर, और एन नाग बछर ती धतम नू बरआ लगदन। एका बारी राँची यूनिवर्सिटी ती पीजी नना लिक्कन आ बारी तिम और ई जे नाग बछर एंग्है ई धतम नू अंड़सकन। अच्छा, अच्छा। तो इसन नीन यादव तेंगा लगदय, आ हिसाब ती निंग्है ओन्टा एकासे ओन्टा मने जाति के हिसाब ती कुँड़ुख़ गा मलदय बा। हाँ, ठीक। कुँड़ुख़ मलदन लेकिन एन तंगआन कुँड़ुख़, कुँड़ुख़ बुझुरदय। कुँड़ुख़ बुझुरदय। जिया ती एकदम कुँड़ुख़न एकदम बेस लग्गी। एन्देरगे अदिन कत्था एन तेंगा लगदन। हाँ, हाँ। एंग्है जे पहटा रई आद राँची जिला नुम रई, मतलब पंच परगना। तो अज्जु कुँड़ुख़र रअनर, मतलब उराँव गा इसन रअनर। एरके। मतलब आर कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने मंजा का एंग्है बबस गही अदिउ सन्नी रुड़कुड़िया नू, हनी बेड़ो पुड़ियो नू नलख लग्गिया। तो एन्ने नाक बछर की रहचकन, आ बेरिम आस संगे रआ हेलरकन। अरा एंग्है टूड़ना बचना मैट्रिक गुट्ठी आ बेड़ो पहटा नू मंजा। से ले एन हुरमी नेग चार अरा जैसे एका बिसु सेंदरा कानर, बेंजा चुंजा नू एकासे नेग चार मनी, दसा मसा एकासे बेचनर, एन हुरमी एंग्है तंगआ, मतलब ख़न्न ती एंग्है जिया ती ईरकादन। मने नीन भाषा के लेकर के, हाँ। कुँड़ुख़ मंजका केरका बुझुरा। मतलब एन्ने एन रटा की मल सिखिरकादन। मतलब हुरमिन एन बोलो बेरी तिम एन हुरमिन ईरकादन। अरा करमचंद भगत, आ बीरी कॉलेज रहचा, आ ख़ोख़ा तरा एंग्है बबस गने नितकिम पैरी बेरिम काला लिक्कम, अला ओड़सगो बेद्दा लिक्कम। अब इन्नेला ना मा ख़क्खरी, तो एन्ने सिमोन उराँवस गही पद्दा ईरकादन कि आस एकासे नलख नंजकादस, अरा आसे ख़ोंड़हा मझी नू आस गही एन्देर महबा रई। तो हुरमिन एन एंग्है जिया ती ईरकादन। तो नीन हनी कॉलेज गुट्ठी नू पढ़चका रअदय कुँड़ुख़? हाँ सर, एन राँची यूनिवर्सिटी ती कुँड़ुख़ भाखा नू ती एमए नंजका रअदन। बहुत दव कत्था हिके कि नीन कुँड़ुख़ शिक्षा होचकर, कुँड़ुख़ एन्ने एकदम एन्देर बओन ठौका ठौका कछनखरआ लगदय। इत्रु कुँड़ुख़र गे जे कि एकदम तम्है आर गही हुरमी जिया काया हुरमी कुँड़ुख़ हिके, लेकिन अन्नु कुँड़ुख़ बलनर, हाँ। आर गे ओन्टा ईद ओन्टा एन्देर बओन उद्गार मना ओंगी। अका आर गा बआ बेद्दोन एन का आर गे हूँ तंगन भाखन परदा गे, अरा जे आर नन्ना जातियर गे एरा एरा चाहे संस्कृतिन गे नन्ना पहटर गे मतलब एन्देर बओन राजी गही देश अदिन एरा की तंगन कुन्दुरना चाहे भाखा चाहे अतना कुन्दुरना होरमर मोधरा लगदन, मोधरा लगनर अदिन आर गे सारा जमा नन्ना मनो। बहुत धइन बअदन ई निंग्है कत्था कुँड़ुख़र गे तेंगना खतरी गे। धइन सर। हाँ, नीम एकसते बरचकादर? झारखंड ती? झारखंड राँची ती। ओ, एन्देर नामे निंग्है? रेशमा उराँव। रेशमा उराँव? अच्छा, निंग्है पद्दा एकसन? एंग्है पद्दा लोहरदगा सेन्हा प्रखंड रई और एंग्है पद्दा बंसरी गुड़िया टोला। बंसरी, अच्छा, गुड़िया टोला हिके। तो इसन एन्देर बरचकी रअदी? सेमिनार गे। तो एन्देर गही सेमिनार हिके? कुँड़ुख़ कत्था बीड़ना ही। कुँड़ुख़ कत्था बीड़ना। बहुत दव कत्था। एन्दा उल्ला ती बरआ लगदी इसन? ये पहली बार हिके का पहले हूँ बरचकी? अच्छा, पहला खेप बरचकी रअदी। ओ, तेंदराम, मने इसन सिखरआ गे बरचकी रअदी का? हाँ, सर। कुँड़ुख़ सिखरआ गे का, एरा गे का, एकासे? कुछ तो सोचकी की बरचकी। सिखरआ गे हूँ और एरा गे हूँ। ओ। तो इसन जे भी प्रोग्राम मनो,